महात्मा कह्यो, पराये धन में यदि नीत खराब करो तो कांई हुई? ऐंठवाड़ो हाथे आई। आगे कोई भाई हो, एक पीपा रे में सामान घाल्योड़ो बस में चढ़ायो। बस वाळा ने कह्यो, पीपो उतरी मारो खेड़ा पे। अब पंडित जी ढणियो चढ़ायो, हेर खेड़ा पे में पीपो उतरणो, 50 रुपया भाड़ा का दे दिया, हेर समय जोग वो पीपो खेड़ा पे उतरियो कोनी, पीपो गयो परो नागौर। 2 दिन पीपलियो गाड़ी में फिरबो करियो, पण बेटो पीपाळो धणी। जण बा गाड़ी जार नागौर रुकी, जण वो मोटर मालिक पूछ्यो, रे, ओ लगेज केरो, अरे 2 दिन व्या फिरे? कियो साहब, उतारण वाळो आयो ही कोनी। कियो तो खोलो पीपा में कांई है? पीपा ने खोल्यो तो पीपा में निकली मिठाई, काजू कतली, रसगुल्ला, गुलाब जामुन, घेवर, बर्फी, जलेबी, कलाकंद, रसमलाई, चमचम। 1000 तरह री मिठाई पीपा में गोंद गोंद न। वो मोटर मालिक कियो, रे गेल सफा व्योड़ा, आ कोई रकम थोड़ी है। मिठाई खराब हुई, 2 दिन व्या फिरे, ई मिठाई ने आपां भावे जिती जीम लो, कीं तो आपां जीम लो, कीं पड़ोसियां रे, हेर कीं भाई गनायतां रे। हाथी बांधो हाथी, थोड़ी थोड़ी मिठाई सबां ने घरे, 35-40 घरां में थोड़ी थोड़ी मिठाई लो सा मिठाई, गाड़ी में आई मिठाई लो, सब जणा गिटली। 3 दिनों वो पीपाळो धणी फिरियो बस के आडो। भाई साहब, 4 दिना पहली मैं पंडित जी ढाणियो पीपो चढ़ायो, खेड़ा पे उतरणो, या समय जो वो पीपो उतरियो कोनी, मारो पीपो कठे? वो बस वाळो केवे, पीपो कठे? पीपा ने तो जीमगा। तू अबे आयो कांई? बोले, हाँ, मैं तो पीपा ने मैं जीमगा, पाड़ोसियां ने जिमाई दी, हेर भाईसेणा ने हाथी कर दी। वो पीपाळो धणी के रोई लिया, रोई लिया, रोई लिया। कियो क्यूं? कियो मिठाई दोरी घणी भेळी करी मैं। 3 दिन लागा जणे पीपो भरीज्यो। कियो तू कठूं लायो? बोले, मैं तो बाण मांजण आळो हूँ, थाळियां में चुग चुग न पीपो भरियो हूँ मैं, चुग चुग न। थारा करम फूटा, थे गिटगा गिटगा, और पाड़ोसी ने गिटाई दिया और ऐंठवाड़ो गिट लियो हगळाई। हाँ। तो पराये धन में नीत खराब करो तो ऐंठवाड़ो ही हाथे आई। अरे गायों री गौचर दाबो जण कांई कोई ऐंठवाड़ो ही हाथे आणो है। यदि गायों री जमी दाबो ना तो यही होणा है साहब। हाँ। कियो ही देखियो कोई मिठाई वाळो पीपाळो धणी कोई कानजी मिष्ठान भंडार रो मालिक वेला। कियो मैं तो हूँ बाण मांजण आळो मंजारो। थाळियां में टुकड़ा भेळा वे जो चुग चुग न भरियो पीपलियो, एन थे जको गिटगा हगळी। तो यही होणा है साहब। आगे कोई एक भाई हो, करोड़पति हो, एक भाई हो रोडपति, दो हगा भाई हा, एक रोडपति ने करोड़पति। करोड़पति रे हाईवे रोड माथे बिल्डिंग, 35 लाख री गाड़ी, एन बी रोडपति कने 300 रुपया री एटलस कंपनी री साइकिल टिपनियो घाल्योड़ो और कमठा माथे जावे। एक दिन वो कमठा माथे जावे, भाई आळी बिल्डिंग रे हामे निकळ्यो, साइकिल की चेन उतर गई। वो तावड़ा रे में चेन छाडे बैठो बैठो। जते वो तीजा माळा में ऊभो वो करोड़पति, बीने ठा पड़ी रे मारो भाई है। जण वो ऊपरूं हेलो करियो खिड़की खोलर, ए पुरखाराम, ऊपर आ जा, ठंडो पाणी पी ले। अब वो साइकिल आळा ने बेटा ने रीस आई, ठोकी साइकिल के लात री री। साइकिल के लात ठोकर के, भगवान, के तो मने ईं जेड़ो कर दे, नीतर ईं ने साइकिल माथे लिया। ओ है भाई भाई रो प्रेम। कठे रिया प्रेम, पहली जेड़ा प्रेम हमेशा कोनी रेवे। बरजोड़ा री बात बटाऊ भाई केवे। एक भाई कोई दांतड़ो लेड़ो के फड़ी बाढण जावे। हामे महाराज मिलिया, बोले, ही जावे रे? बोले, मैं तो फड़ी काटने जाऊं, डोका बाढण जाऊं। हाँ, विमल लियोड़ी हाथ में। बोले, रुपया कित्ता दे? बोले, 500। बोले, 500 में सेवा कांई है? बोले, देसाई बंडल फ्री, चार विमल, हाथ में छोटकी और मिलावण आळी, तीन बार चाय, रोटी। महाराज कियो, तने रुपया देऊं 1000, डोका कैंसिल, मारे हाथे हालजे। भाई विचार करियो, महाराज रे कने कांई काम है? बोले, बस छियां में बैठो राखूं, तावड़ा में कोनी बैठो। अब 1000 रुपया रे मांयने महाराज कने हाथे गियो, महाराज ने कियो, काम कांई करणो है? बोले, के काम नहीं करणो, आ माळा है, 10 बजे लगा शाम री 6 बजे तक माळा फेरणी, रुपया देऊं 1000। अबे साहब मुंडा में विमल घाल्योड़ी, माळा ली हाथ में, रम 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 रम। आधो घंटो तो रम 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 करिया साहब। थोड़ो उठे थूक, पाछो आए रम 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 रम। 2-1 घंटा कियो, महाराज, रिप्या ले लो 2000, पण आटो गिरे मेटो, मने पीर करो आटो। कियो कांई, ओ काम हगळा ऊं दोरो है। सबूं दोरो काम हो जागण में, सबूं दोरो काम सत्संग में बैठणो। हर एक नहीं बैठ सके। महाराज कोई भजन गावता, रात री 2:30 बजगी, और जागण जम्योड़ी आज आळ नहीं, मिनख मावे ही नहीं, सब सुण रिया। महाराज भजन गावा जी तो मिनख हगळा ही ऊभा विया। महाराज कियो रे ऊभा क्यों विया, बेवो। गांव रा कियो बेवां कांई, कोई भैंस आयगी जागण में, रोड़ो रोड़ो। तो महाराज कियो रोड़ो कीरो, ले जार बांधो। वो भैंस वाळो धणी आयो चौधर लारे, लाठो लियोड़ो। अरे भैंस गळा में हांकळा, डींगरा, खूंटा लटके। महाराज कियो रे भैंस थारी है? बोले हाँ। तो तने शर्म नहीं आवे रे, ई भैंस ने संगत में ले आयो? अनपढ़ गिंवार, भैंस ने जागण में ले आयो, थारी बुद्धि कठे, अकल ठिकाणे कोनी, ई भैंस ने जागण में कीकर लायो? वो भैंस वाळो धणी के महाराज, आ तो भैंस समझे कोनी, पढ़्योड़ी कोनी, स्कूल कोनी गी, जण भूल में संगत में आयगी। मने घणी 50 साल में आयोड़ा देखियो। कियो हाँ, आज रोड़ो वेर मने ले आई बाबूजी, मैं कदी संगत में नहीं आयो महाराज। हाँ। जिंदगी में तीन अवस्था आया करे, एक तो मोट्यारपणो, हाँ, एक तो वे जवानी, एक मोट्यारपणो ने एक बुढ़ापो, तीन अवस्था आवे। तो आदमी री तीन अवस्था में आनंद दो अवस्था में ज आवे, एक तो बचपन में, अन एक पाछो आनंद आवे बुढ़ापा में। अब पिछली जिंदगी तो खांचाताण में ही जावे। हाँ, माथा में धोळा आ जावे जण थोड़ो धणी लुगाई रो हेत पाछो। एक तो नवो नवो ब्याव करे जण प्रेम बढ़ जावे, एक प्रेम रहे पाछो लास्ट में 70, 75, 65 कने पूगे जणे बुढ़ापा में डोकरी के, हूँ, हूँ। वो बुढ़ापा वाळो हेत बहुत ज्यादा विया करे। आगे कोई डोकरो डोकरी बुढ़ापा में कट्टा वेगा कट्टा। हाँ, कोई बातों बात हारी, कोनी बोलूं। अबे साहब 6 महीना निकलिया, बाबो ही बैठो मूड़ी जे छीजड़ी पड़े ज्यूं, कोनी बोलूं। डोकरी के मैं ही कोनी बोलूं, मारू नाम फूलकी है। 3-1 महीना तो काढ़िया, और 3 महीना काढ़िया, महीना वेगा 6, बाबो कह रे, बोलिया बिना तो करां ई कांई। घर में आवड़े न्यारो नहीं। डोकरी बैठी हम देखे, भूखा मरियोड़ो गोनो देखे ज्यूं। कोनी बोलूं। बाबो एक दिन कियो रे, हरूआत आपां कर दां। बाबो चिलम खांचे हो। चिलम खांचतो खांचतो बाबो धोती रे पल्ला माथे बांध दियो रो खीरो। खीरो नाख्यो, डोकरी कियो र र र, हामी बैठी चूल्हा के। केड़ो ये तो नुकसान घर में है। धोती तो धणी री बळे है, नुकसान तो घर में ही है। डोकरी रोटी पोती पोती केवे, मैं तो नी बोलूं, पण एक जणा रो धोतियो। बाबो कहे, बळे तो बळण दे, राजीपो तो वियो। धोती तो और लियावां, राजीपो कुण कराए? अब और ये कट्टा खुल गया पाछा। तो बुढ़ापा रा मामला बहुत दोरा है। हाँ, वो बुढ़ापो है, बहुत दोरो बुढ़ापो। हाँ, बुढ़ापा में कई कई आनंद आवे, आंखियों कम दीसणो, कानों कम हुणीजणो, अर मुंडा में दांत। तो ये डोकरो धारे कठे, आंखियों कम दीसे जाए पर जोधपुर में। कानों हुणीजणो बंद वियो जड़े, दांतों हुणीजणो, दांतों बोको वियो, अर जाय परो बत्तीसी, अर बत्तीसी केड़ी गलाई, छोटा छोटा टाबरां डरावे दांत बाहर काढ़, हई, हई। हैं? बत्तीसी आवे नी पैकिंग वाली। बेटे नन्ना टाबर दूध नी पीवे, बाबा ने बुलाऊं, बाबा को हई। बाडी घोटी रो भोंदरो करी, हई। छोरा कहे डाकी आई गयो। हाँ। अब 300 रुपया में हगळा गांव रा टाबरां डरातो फिरे। हाँ। तो अब बुढ़ापा है। हाँ। कांई हो? बुढ़ापो है। ये कलयुग है, कलयुग में बुढ़ापा री माया और है। तीन बायां ही रेल में बैठी, तीन बायां कह री, तीन डोकरियां, एक 90 साल की, एक 80 साल की, एक 70 साल की, निचली सीट माथे डब्बा में बैठी बैठी तीनूं बातां करे। ऊपरली सीट स्लीपर में कोई डोकरो हूतो, 95 साल को, खूणी दियोड़ो और बैठी बातां हुणे। बाबो हूतो 95 साल को, अर बा 90 साल की डोकरी के हुणे, ए फूलकी, बोले हाँ, मैं 90 साल की हूँ। बोले हाँ, मैं 90 साल की हूँ, अर एक मुंडा रे पाउडर रो डब्बो चोपड़ूं नी, जण मैं बण जाऊं 15 साल की। इतो मारो रूप फूटरो है, एक पाउडर डब्बा में पूरी 90 आ जाऊं 15 साल की। जण 80 साल वाली के गेली वेगी, मैं एक फेयर एंड लवली री ट्यूब चोपड़ूं, मैं बण जाऊं 25 साल। बा 70 साल वाली के गेली वेगी, मैं एक पॉन्ड्स वाली क्रीम चोपड़ूं जो बण जाऊं 18 साल की। बाबो ऊपरो होतो तो करे, राम, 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 देख कलजुग आयो। घोर, घोर कलजुग आयो है। ए तो पाउडर डबड़, चोपड़, चोपड़ उमरां काम करे। ईरो मुंडो पड़ियो पीणा रो कट्टो वे ज्यूं। 80-90 साल की कोथली, लोग तो नुकती चकी मोलावे ईरे वाते। बळी तो मुसाड़ा में बुगो अंदे, मुंडा रे फेयर लवलिया चोपड़े। अरे राम जी, देख कलजुग आयो है। बाबो वो कलजुग देखीज्यो कोनी, बाबो गुड़गो। बाबो ऊपरूं गुड़ियो डोकरी रे खोळा में, तीनां रे बीचे। डोकरी करे, बूढ़ा डेढ़ टंटे। बोदा जरबा 90 साल रा खोड़ीला, लुगायां रा खोळा में पड़े, शर्म नी आवे, बूढ़ा डेढ़। बाबो के हम कैसा डेढ़, हम तो आज ही जलमिया। Happy birthday to you. थने शर्म नी आवे? 90 साल की कोथली, थारो मुंडो पड़ियो थ्रेसर री हेलमेट वे ज्यूं। जको बैठी बैठी फेयर एंड लवलिया चोपड़े, I am तो टुडे, आज ही, हाँ, आज ही मारो जन्मदिन है। ये कलजुग है साहब। आदमी चावे जेड़ो, ई कलजुग में चावे जेड़ो बण सके, बेरूपियो बण सके, ई कलजुग में। 1 मिनट में आपरो रूप, रिपिया लेवण ने जाए, उण दिन रूप अलग रही। चौधरी साहब, घर में टाणो पड़गो 50,000। चौधरी साहब ने एड़ा लंबा लंबा हाथ जोड़ी, क्यों बीने गरज है रिपिया लेणे की। 6 महीना रो कोल घालियो, महीना वेगा 7, चौधरी गियो पाछो मांगण, हर के रूप चेंज। खाऊं कांई? मने जाणो कोनी कांई? आगे खाई गयो कांई? अरे लायो उण दिन तो हाथ जोड़े हो यार, आज आपरो रूप। ये कलजुग ऐसा, अठे बेरूपिया घणा है। ये कलजुग में अठे हंसे कम है रोवे, बोले कम है बके घणा, नाचे कम है कूदे घणा, अठे काटे कम है डाचो घणो भरे, यूं जकला रो काचो खवे। हाँ, ये कलजुग रा मामला है। इण वास्ते महात्मा के कलजुग, कला रो युग है। देखो आ कलजुग री परछाई, मुंडे नी बोले माँ जाया भाई। अरे बेटो बाप ने आंख बतावे, सरवण जेड़ी औलाद। आज घर घर में सरवण कोनी है। सरवण तो वो हो, माँ बाप ने 68 तीरथ कराया, खांधा माथे बिठार, बी सरवण को नाम धरती माथे अमर है। सरवण तो आज भी है, कई जोगा बेटा है, धरती बीज नी गमायो, जका माँ बाप ने प्रणाम करिया बिना धंधे माथे कोनी जावे। एड़ा लोग आज भी धरती माथे एड़ा बेटा है। है जणी बूढ़िया रो कठी कठी काण कायदो है, अर कठी कठी कोनी है। इसलिए बुजुर्गों का हमेशा मान सम्मान करें। जिण घर में बूढ़िया है, उण घर में गोडां रो राज है। जिण घर में बूढ़िया बैठा है, उण घर में कदी सज्जनों संस्कार खत्म नी वेला, क्योंकि बूढ़िया है जठे संस्कार जीवता है। हाँ, तो महात्माओं ने कहा कि जिन खेतों में बारिश नहीं होती, वहां की फसलें खराब हो जाती है, और जिन घरों में संस्कार नहीं होते, वहां की नस्लें खराब। संस्कार बहुत जरूरी है। टाबरां ने पढ़ाओ, इंग्लिश में पढ़ाओ, हिंदी में पढ़ाओ, संस्कृत पढ़ाओ, गणित पढ़ाओ, मैं तो कहूं हगळा ने फेल कराओ, पण संस्कार मत भुलाओ। ये टाबरिया संस्कार भूल गया आपणे। ये जका इंग्लिश मीडियम पढ़े, 10 महीना व्या स्कूल गया ने हैंग जंगला तोड़ना क्या? इन संस्कार नी है। पहली लोग प्रणाम करणा जाणता ही कोनी। अब प्रणाम करणो नी जाणे। पहली लोग प्रणाम करणो कितो लंबो करता, पग रे हाथ लगार वो हाथ माथा रे लगाता। ये बूढ़िया ने पूछो, प्रणाम करणो बहुत लंबो, अंगूठा रे हाथ लगाता अर वो हाथ पाछो लिलाड़ के लागतो, जण धकलो आशीर्वाद कांई देतो, जीवतो रहे, घणा लिछमी रो धणी बण, 1000 बर री उम्र वे, पुष्कर जी रो पाणी हाले ज्यूं हालो, मायतां री सेवा करो। हेर बेलड़ी, इतो लंबो आशीर्वाद मिलतो, इतो लंबो। क्योंकि आशीर्वाद भी, प्रणाम भी लंबो, तो आशीर्वाद भी, क्योंकि जितो रिचार्ज कराता, जितो ही बैलेंस मिले। अब प्रणाम करणा कम हो गया, गोडा कने नीचो लुळाई। अधे टेम वो हाथ छाती कने। हाम लोग के जीवतो रे, क्यों थारे केवे जणे जिए, बाकी मर जाई। क्यों जितो टॉप अप, इतो ही बैलेंस। 30 रुपया में 28 रुपया बैलेंस। इतो नीचो लुळियो तो आशीर्वाद भी इतो ही। या 2025 में तो पूरो ही प्रणाम खत्म, प्रणाम वाई कनपटा फोड़। धकला रो कनपटो ना आपां रो कनपटो। अब देख लियो, यही होणा है, ये हकीकत है आने वाला समय। क्योंकि टाबरिया जका उघाड़ माथिया पढ़े ना स्कूलां में, ये भूलगा, ये सिर्फ आवे तो ही ओ, जावे तो ही ओ। बायां जावे स्कूल वाली बस में टाबरां ने बिठावण ने, बाई स्कूल वाली बस मोड़ में मुड़े जिते बाई ऊभी ऊभी। क्यों, वो कोई आर्मी में जावे? वो तो 3 घंटे आर पाछो छाती रांदी, तो ही बा पीला कने ऊभी ऊभी। बो ही कुरकुरो बैठो, कांच में मुंडो काढ़ो, मम्मी। ये संस्कार खत्म हो रिया। अरे ही जाओ, ओ फौजी साहब,